नाज़रीन घोड़ाबारी ज़िवर शहर जा आबादगार इरीगेशन इंजीनियर जी ज़ातियुनि ख़िलाफ़ सरापा एहतजाज बणियल आहिनि। इन हवाले से पेश आहे गुलाम हैदर खत्री जी हीअ रिपोर्ट। नाज़रीन असां वक्त मौजूद आहियूं घोड़ाबारी मरकज़ी शहर वर में। हिते रोड ब्लॉक है मरकज़ी शहर में सिर्फ नहीं करे जो पानी के हवाले से मानू चवंदा त इंजीनियर जो है सो पंहिंजी बदमाशी ते लई आयो आहे। हिन वक्त सारियाल जो फसल है ऐं हू पंहिंजी नहर जी खोदाई हेसि ताईं चुप करे वेठो। हाँ जैसे सारिन की पोख थी वही है तो उन्हें छा कयो नहर की खोदाई जो बहानो करे माण्हुनि जो नुक़सान करण की कोशिश तो करे। इन हवाले से हिते आबादगार ज़मींदार मौजूद आहिनि। इन्हनि खां पुछूं था त तव्हांखे कहिड़ी तकलीफ़ आहे असांखे ॿुधायो जी। उन जो सबब ही आहे त हिन वक्त जेको सारियालो फसल सभिनी माण्हुनि ने वेरे छॾियो आहे। उन जे बावजूद ही साकरे जो इंजीनियर वो चवे तो ता उन खाटी वाह के बंद करे हिते जेको मजदूर जेको हारी आहे जेको ज़मींदार है वो मुसलसिल फाका कशी वारी ज़िंदगी गुजारे रहियो आहे। पहिरीं जॾहिं टमाटे जी हालत जिन माण्हुनि पोखियो उन्हनि खे हिकिड़ो रुपयो बि न मिलियो ऐं उन लॉकडाउन जे करे सॼी उन्हनि जी जेकी आबादी उहा सॼी तबाह थी वई। वरी हाणे जॾहिं माण्हुनि रुपयो गॾु करे जॾहिं सारियूं पंहिंजी वेर करे जॾहिं दंग कई आहे त हींअर इंजीनियर खे यादगिरो आयो आहे त हाणे नाली खे वरी असीं नए सिर पको था करियूं। ही हेतिरो टाइम किथे हुयो जॾहिं नाली में जॾहिं पुछड़ी असां चऊं था त पुछड़ी वारनि खे बि पाणी मिले पर इहो किथां जो कानून आहे त हिन मौसम में जिते लखें एकड़ ज़मीन उते वेर थी पई आहे रोंबा थिया पिया आहिनि उन्हनि खे सुकाए करे वरी पुछड़ी जे 5000 एकड़ वारे ज़मीन खे तव्हां पाणी ॾींदा। ही कहिड़ो जो इंसाफ़ आहे। असांजे हिते गॾु थियण जो मक़सदु इहो आहे त असां जेके बि खाटीवा जा ज़मींदार आहियूं हिते मौजूदु आहियूं इन एहतजाज में त जीअं असां वटि साकरे जे इंजीनियर बदमाशी करे असांजे खाटीवा जो पाणी पहिरियां बि 2 महीना बंदि करे बेजारे जे टाइम ते बंदि कयो। कुझु ॾींहं पाणी ॾेई जॾहिं असां बेजारो शिफ्ट तयारु करे ज़मीन में शिफ्ट कयो आहे त न वरी बदमाशी करे पाणी असांजो बंदि पियो करे ऐं चए पियो त पोछड़ वारनि ते पाणी कोन थो पइजे खाटी जी नाली असां वापसि खोटाईंदासीं। असां उन इंजीनियर खे चेताव था ॾियूं जेकॾहिं कंहिं क़िस्म जी अहिड़ी हरकत कई हुई त असां एहतजाजन रोड ब्लॉक कंदासीं। हिन वक्त पानी बंद करण जज़ीज़ वारो कम साॻे हिन वक्त असांजो जेको 1000-1500 रुपया ॾेई किलो असां ॿिज जो वठंदो उहो वक्त ग़रीब माण्हू वठंदो उहो कहिड़ी हालत में वठंदो। उन सां गॾोगॾु हिन वक्त को पानी बंद करण जो को टाइम है 3 महीना अॻु में असांजो फसल हलियो पे चेट उन में ज़ोरीअ पानी बंद करे 2 महीना पानी ज़ोरीअ बंद करे उन में नाली 18 आरजियूं जो ठाहिण आहे त 100 आरजियूं ठाहे सघनि था। अहिड़नि आरजियुनि में 2 महीना लॻाए वरी असां ॿिज पोखे फीटरनि ते ऐं बोरनि ते ॿिज पोखे असां हीअं त हाणे हींअर चवंदा इंजीनियर हुननि खां 5 लख 6 लख वठी वरी असांखे ब्लैकमेल करे असांखां 5 लख 6 लख असांखे खॾो खणी ढके छॾींदो मिशीन सां असीं पाणी खोलण बंदि करण कोन ॾींदासीं। 3 महीना खाटीवा लिंक वो बंद कई वही उनमें असांजा टमाटा फसल सब तबाह थी विया। हींअर पानी खुलियो उन खां पोयां 20 ॾींहं थिया आहिनि। 20 ॾींहंनि खां पोयां असां सारियुनि जो बेजो कयो बेजो करे हींअर शिफ्ट कयोसीं। हाणे अजनेर साकरे वारो गुंडागर्दी करियो चए थो त आऊं इहा शाख वरियो बंदि करियो वरियो टोड़ायां थो। इन में असांजो करोड़नि रुपयनि जा नुक़सान थींदा फसल ख़तमु थींदा असीं मरी वेंदासीं इहा शाख खोटण कोन ॾींदासीं। गॾु आऊं गुलाम हैदर खट्टी मेहरान टीवी न्यूज़ घोड़ाबारी।